माए, मन्ने तो वो हरा हरा सूट है ना, वो भी सुथरा लागे था। फिर ओड़े क्यों नहीं बोली, नहीं दुआ दूं म्हारी बेटी? फिर मन्ने सोची कि है ना, छोटा सा कट हो रहा था, क्यों लिया, क्यों रुपये बर्बाद करे? ये सस्ता लाग जाए, कट तो किते कटाई कटुई में आ जाए। इबे समझ में आई मेरी या बात तो, किते ना किते तू लुके जा, और इतना फेंक रफू करा लियो रे। एक बात बताऊं, चुंदड़ी ल्यावे ना, वा जरखी वाली चुंदड़ी हो, शुभ होवे। तो माँ तने दुआनी थी नहीं मेरे ती, आड़े आके तने सबके में याद आ जागा, हाँ, घर ने बड़न लागे जी। तो मन्ने जिब्बे बता दे तू, मैं तेरे गेले थी, किते न्यारी तक मैं लेण गई कोनी। पर माँ तने बेरा, मैं है ना बाजार में जाए पाछे बिचल जाया करूँ, के लेऊँ के छोड़ूं। ए सुन, इब्बे तो तू जाओ कोनी, पर तड़के मैं जाऊंगी, दो सूट ले आऊंगी, एक तेरी भाभी का और एक तेरा, ये ठीक सै? मेरा मेरा ले आइए, उसके तो घणे पड़े हैं। ए वा सारी जिंदगी उरे कमाओगी, उसकी के तनख्वाह बन रही है, तू तो अड़के ले जाएगी, वा तो कदे ना मांगे। तो माँ साफ साफ कह दे ना कि तने वाए वा दिखे, मैं ना दिखती। हे बेटी, मन्ने तो दोनों एक सी सो। एक सी नहीं माँ, मैं पहले हूँ और वा पाछे है। तू सुन मेरी बात, देख, लड़ाई झगड़ा सब का हो सै। तू एक काम करिए, आज राजी खुशी का फोन कर लिए, तेरी सासू के बारे में पूछिए भाई। मेरी बात सुन ले माँ, एक तर लाख तै, मैं तो आगे तै फोन करण तै रही, ठीक सै? मेरे में मरोड़ पक्की है, मैं कह के आई थी कि मैं तो आगे तै फोन करूँ ए कोनी। कई बार मन्ने न्यू डाउट हो है, अक तू मेरी कोनी, किते सर्फ सर्फ का पूड़ा में लिकड़ी होगी। माँ, तू है बावली आज का टाइम ना देख के ना, पर है ना, मैं जिबे तो शाणी बन रही हूँ कि मन्ने बेरा है मेरी माँ कितनी भोली है, कोई भी बेच के खा जाएगा तने, बन जा माँ किमे शाणी। इब लग तो बेची कोनी, इब मन्ने बूढ़ी ने कौन खरीदेगा? तो पहले का टेम न्यारा था माँ, इब का टेम न्यारा है। मेरी बात सुन, पाटोड़ा नसी मारे नहीं और रूसोड़ा मनाओ नहीं, फिर तो उजड़दा ही चल्या जावे। आ जा तू। खुद तो है इसी, लोगां की सुनी जागी, सारां के ताने सही जागी, ठीक सै, आगा काम करी जागी, सबने अच्छा बताई जागी। अरे वो ही बात तू मन्ने सिखाण लाग रही है। दुनिया से न्यू सोचेंगे, इनकी छोरी साचे लड़ के रही। चल। सारा ही दिन ला दी, आजा। सुनीता। तड़के गई थी माँ चाल के ना। ए, बाजार में चले गए, तन्ने बेरा है जाए पाछे कोई मिल जान की लुगाई बतलाण लाग जाए, यो ही काम। तो घर में भी काम होंदे होंगे, तो 24 घंटा बाजार में ही बैठी रहोगी माँ बेटी। काम और तो बाजार में तो मन्ने भी जाना था, मैं तो पूछना जरूरी ना समझी के थमने। जूत्यां की कहूँ थी तू, ले मैं दो जोड़ी ले आई, एक तेरी एक मनीषा की, तन्ने आच्छी लगे वो तू पहर ले। और काम तो हम सारा करे गए थे। ये जूते हैं ये, तो 200-200 रुपया वाले ल्याके जूते बतावा है इसने। बेटी, जाड्डा में गरम रहेंगे ये। गरम रहेंगे इनने। तू ही पहर लिए, तेरी बेटी पहर लेगी, मैं तो ना पहरूं। अपनी पसंद ते लेके आऊं। अरे इनमें कमी के है, नू तो बता दे। रहने, तू तो बोल ले ना। मेरे भी से है, मेरे कौन से न्यारे हैं तो फिर? तेरे में मेरे में कोई फर्क कोना के? भाभी, फर्क बस इतना है, तू इस घर की बहू है और इस घर की मैं बेटी हूँ। ये दूसरे देख ले बेटी, ये पहर ले, चाहे ये पहर ले, एक जोड़ी कौन सा अच्छा लग रहा है? मन्ने तो ये दोनों अच्छे कोना लागते, ना तो ये जूते अच्छे लागते और ना थम दोनों अच्छी लागती। और इसती तो मन्ने कहना ही के है, अपना घर तो बसाया कोन जांदा, ले हर झोला ठा के तीसरे दिन आड़ा आ जा, बताड़ा के गाड़ राखे इसने। सुनीता। ये सकती है के ब्याह दी, ठा दी, पराए घर कर दी, बसा ले अगले का ही बे। ए सुनीता, बेटी, ये छोरी से, घर तेरा ही है, या रूसा मनाई चार छोरी मैं भी हूँ माँ, मैं तो ना जाती अपना घर में, मन्ने तो ना भेजती तू। ले, तीसरे दिन इसने बुला ले, के धर राख्या है? जिब मेरे माँ बाप ने एतराज नहीं तो तू क्यों बीच में बोले है? रहन दे, रहन दे, तन्ने तो शर्म खो राखी है, तन्ने शर्म आंदी को राखी, गाल गली में तन्ने कोई कहता कोनी कि तू 24 घंटा पड़ी रह। अरे माँ, मन्ने तो नू लागे, जब तक तम जीवो हो ना, जिब इस घर में आण लाग रही हूँ, जिस दिन भगवान ने थारी माटी संगवा ली ना, उस दिन मन्ने तो बड़न ए कोन देगी इस घर में। ओ ना ना, तन्ने कोई बुलावे थोड़ी गा, ना तेरे धोरै कोई फोन करे, ना कोई तन्ने बुलावे। छोरी हिसाब तर की होया करे, नू करे छाती पर ही बैठी रह 24 घंटे। तू तो राजी नू है इस घर में, मैं आऊं ही नहीं। सुनीता। हाँ, राजी हूँ मैं तो, तू चली जा बेमाता, हाथ जोड़ू हूँ, कह तो तेरे पैर पकड़ लियूं, चरण धो के पी लियूं। कोने जाऊं, मेरी माँ ने बुला रखी हूँ और मेरी माँ धोरै मैं आ रही हूँ। ए, तू क्यों सामी बोले, तेरी भाभी है या? म्हारा मेरे पाछे या इतना भात भी या भरेगी, छूचक भी या देगी, तेरे सीधे कोथली भी या दे। माँ, इतना ज्ञान की छोड़ लेना पड़ता है, ठीक है? मन्ने आस कोनी माँ इससे 1% भी कि या मन्ने बुला लेगी कि याद भी कर लेगी। ना क्यों माथा लाग्या करे, इब भी मेरा ही घर है, इनके बड़े पाछे भी मेरा ही घर है। तू क्यों लड़ा बेटी? तू बोल ले, फिर समझा दे इसने, मेरे ते फालतू बोलने की जरूरत नहीं है। मन्ने समझाण की जरूरत कोनी, समझाण की जरूरत तो तन्ने है, या घर बसा लेगी, इसने समझा दे। सुनीता, मैं भी होंगी इस घर में। बेटी बेटी कर दे, मुंह सूखा है, पर मेरे सिर पर कूदा तू तो। हिसाब सर की बात तो सबने भुंडी लाग्या करे माँ। जूते ले आई हूँ, पहर दे तो पहरे ना, उल्टे दे आऊंगी। मन्ने जरूरत कोनी, तू लंबे तो कर ले अपना काम। हाँ, मैं अपना काम मैं करने लग रही हूँ, मन्ने ही दिखा है। थमने कोना दिखता, अरे तो दिखता है कोना। एक बात बताऊं, एक बात बताऊं बेटी, मैं तो छोरे के बराबर तेरे जूते ले आई ना, म्हारी तो सासू कदे 6 महीना में पीर भेजदी ना, जब जूते आया करदे म्हारे तो। न्यू ए राखेगी ना माँ, जब या रहेगी इस घर में, नहीं तो सिर पर नाचेगी। ए, इसका सै, तू चाल घर ने, सब किमे इसका सै। नाच के आगी, तेरे तो सासू ही कोना। ए बेटी। मन्ने के सासू ना अपनी सासू। कर ले काम, तू कर ले। और ले आइए, तू बाजार में चली जाइए छोरे गेल, पीसे दे दूंगी मैं। बेरा कोनी, घर की रैली काढ देण दे रे कोन लाओ। माँ बेटियां ने और तो कोई काम कोन्या, तड़की जां लिकड़ के न काम तो बचदी, घर ना रहूंगी तो जाना काम करना पड़ेगा। काम करना नौकरानी आए रही है, टेम पर रोटी मिले जा ही न, और की। अरे, क्यों बड़बड़ करण लाग रही है, एकली खड़ी है तो। तई बड़बड़ करण लाग रही हूँ, काम कर राखे हैं माँ बेटियां ने। के कर दिया इबे? थमने तो किमे दिखदा कोना, क्योंकि थम तो माँ का भाण का प्यार में आंधे हो रहे हो ना, सब कुछ थमने तो वही दिखा है, लुगाई तो दिखती कोना। मैं तो ब्याह करके इस घर में आ ना रही, भाज के बड़ रही हूँ ना। क्यों तेरी जबान ने डाट लिया करे, के माँ भाण, माँ भाण लगी रहे है, तेरे तो 70 में कहूँ मैं तो, हैं? जुबान तो तेरी भी न्यू गाडी हो रही है, तेरी भी न्यू ही चाले है। मेरी तो न्यू ही चालेगी, न्यू गाडी। हाँ, तो मेरी भी न्यू ही चालेगी फिर। तो मेरी माँ बदली कुछ नहीं कह देगी, या तेरे बता दी मन्ने। मेरे तो कोई किमे कह गया, वो फर्क ना पड़ता, और माँ तो कुछ कह दी, तो तेरे तड़ाटे लग गए। तू न्यू बता दे, तन्ने के ना मिलता अड़े? सब में मिला है। के ना मिलता इस घर में, के मिला है? तन्ने एक चीज ना मिलती, चौधर। और वहाँ जब तक माँ है ना, जब तक नहीं मिलेगी तन्ने। ओहो, राम बचावे, इसी चौधर तो के है इस घर में? क्यों, के कोनी? इसी चौधर की मन्ने जरूरत कोन्या। रहण दे, रहण दे, बेरा मन्ने तेरा। रहण दे तो बेरा मन्ने भी है थारा सारा का, मत ना पोल पट्टी खुलवाओ। थोड़ी बहुत ही कळे ने बुझा लिया कर। हाँ, कळे मैं करूँ हूँ। अच्छा, तने एक आधा टूक खा लिया कर, शरीर में लग गए, कती घिसती आण लग रही। खाण द्यो जब ने खाऊं, वो भी काढ द्यो वो मैं कह। धर दे। सारा दिन धंधा फुकवाई जाओ बस, काम कर दो थारा माँ बेटा का बस। टीकड़े पाथण की रहगी, मैं तो नौकरानी हूँ इस घर में, मेरी कोई कदर थोड़ी ना है। खेत में जाई, बेरा कै दिन हो गए, प्लाट में जाई। कोना जांदी, कोना जांदी, क्यों जाऊं मैं? क्यों जाऊं मैं? छाती पर धर के ले जाना किते। बस तन्ने जो ठेका ले रखा है, कळे करनी इस घर में। इब ताई तो न्यू सोचूं थी कि ले दाल बना दूंगी, रोटी खा लेंगे। इब बनवा लो रोटी, मैं बना कोई बनावे ना तेरे बिना। तेरे ते चल रहे हो घर सारा। इस बहू ने समझा दे, बेरा कोनी इसके पैर तले के आ रहा है, 24 घंटे भट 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 बाजे जागी। भगवान, तू भी समझा सके है। मेरी कोनी सुणे वा। मैं तो जे छोरी आई ना उस दिन की न्यू फण ताण राख्या काला सांप की ढाल है। काला सांप की ढाल फण ताण राख्या। और मैं झूठ बोलूं सूं? पेट पापण कोनी, बर्ड बॉक्स है, सुन लिया करो दो। धंधो भी पीटा सारा घर को। माम भी लागे ना महा स्याणा, या एकली थोड़ी करे है। अब फिर या तो काल आई है, हमने भी पिट्या होगा धंधा, हम तो किते ना न्यू भट भट बाजे। आदत हो जाए इसकी आदत। मन्ने न्यू बता, ये छोरी आ रही है या, तो इसने घर तै काढ दूं के? मैं न्यू कोन कहूँ छोरी ने घर तै काढ दे, छोरी ने समझाण को तेरो फर्ज है, कह दे बेटी घर बसा ले, घर बसाई पारी पड़ेगी। मन्ने तो न्यू लागे सै, मन्ने खुद ने ही समझना पड़ेगा। ये छोरी ने कह दूं तो वा न्यू कह दे सै, मैं तो कदे आई ही कोनी, इब कई म्हारी बिगड़ विद्या होगी तो मैं इब 10 दिन फालतू डट गई। नहीं, कड़े छोरी आवे सै। फिर एक बात बता, छोरी आ जा तो उसके गले की न्यू खसिए पाड़े। के बेरा बहू लड़े सै, के बेरा समझ आ जा, चली जाए सांस रख के। अर जाण ने के पैर अड़ा रही हो रे। न्यू कोना जा बाबू या, थारा जुलूस काढ के फिर जागी, न्यू जाण की थोड़ी ना है, बेरा ना अड़े के धर राख्या, अर मन्ने तो इसा लागे है, के बेरा किते चक्कर चालदा हो। शर्म कोनी आंदी तन्ने छोरी के बारे में न्यू कहंदे? लोग होयोड़ी भी दाब ले अपनी बात, अर तू बिना होई उड़ावे सै। मन्ने न्यू ना बेरा अक छोरी में के कमी सै। तन्ने किमे ना बेरा माँ, तन्ने तो न्यू भी ना बेरा अक या लड़ाई करके आ रही इस घर में। मैं एक और मारूंगी, अपनी जबान ने लगाम दे। छोरी ने कह दो ना, मेरे तै क्यों कहण लाग रहे हो? गलती तो उसने कर राखी, मन्ने थोड़ी ना कर राखी। मन्ने इसी है तू और इसी है छोरी, आई समझ में? डट जा एक बारी, ना ढूंढ ने सिपट। के डट जा सना? इतनी ऊंची आवाज में बात करया करेंगे। ना, ना टोकर या थमे कोनी नी। मैं तो साची बात कहूँ ना, तो कड़वी तो लग जाएंगी। रहन दे, हरिश्चंद्र की औलाद तू सत्यवादी, साची है तू सै। क्या मैं इस बहू के गेल पड़ रही है? गेले तो या पड़ रही है छोरी के। शर्म भी कोनी आवा, थप्पड़ मार दिया, हाथ थाम दिया। मैं के गैली पड़ रही हूँ, मैं गैली पड़ूंगी ना तो वा जांदी दिखेगी, अड़े ना बैठी पावे। ए चली जाएगी, या चाय घूंट दे अपने टबले उड़ते। इब तो ना मिला या चा, पहली तो न्यू सोचूं थी, अक चल चा की घूंट बना के दे दूं, पर तेरे तो लक्षण कोना पानी की घूंट पीण के। पी ले, पी ले, तू पी ले। देख लिया के? देख लिया, तन्ने भी देख लिया। तै तो न्यू कह था, पेट पाप कोनी इसके। नाल लेगी चा की। दक्कत क्यों तेरी जात दे? टुकड़ा खा ले, आराम से बैठ के। ना, मन्ने तो फांसी खानी है। ये बहू हाथ तेरे उठा लेगी, जिब ख्याल हो। वो भी देखांगे। हैं? हाँ, या एक दो मारे तो मैं एक उल्टा जरूर मारूंगी। हाँ, बस। न्यू ना सोच लिए। यो ड्रामा काट। हाँ, कच्ची गोलियां में कोनी खेली मैं। हूँ तो कदे गेरी कोन तै। 50 साल। अरे मेरा कसूर के है? ना, म्हारा कसूर है सारा, तेरे के कसूर? हाँ सेठ जी। सेठ जी, थमने बेरा है, मैं रोटी ले रहा हूँ। और थारली बोड़िया जा रही करने रोज के ने। और आने का नाम ना लेंदी। बस वो थोड़ी गुस्सैल सी सै, छो छो में कही गई उसती। भाई, छो छो में तो कहे जा है, लेकिन पर दिक्कत हो जाए भाई, घर बसाना है तो फिर लिया भाई। सेठ जी, फोन पट्टा तो आंदा कोनी। हाँ। किसने लिया हूँ? भाई, न्यू है, दोनों एक से हो जाओगे तो कितना घाटा लगा, एक तो नीचे खींचनी पड़ेगी भाई। तो के करां इब? बतेरी नीचे खींच ली थी। भाई, तू कितना घाटा लगा, अब तू भूखा पड़ा कैसे लगे रहेगा भाई? खा ले छोले समोसे खा लूंगा एक प्लेट, भर जा पेट। ना, ना, छोले समोसे क्यों खा लेगा? तू काम करे, मेरे के लिए तो खा ले, रोटी फालतू ले, वो सब्जी ले, फालतू। ना, थम खा लो, थम खा लो, मन्ने गेट तैयार करना है। तो एक पत्ती लगानी रह रही है, पत्ती लगा दियो हूँ, थम खा लो इतने। चल ठीक है भाई। लाइट ने भी इब्बे जाना था, इब्बे लागो ने कोडबा होगी। फोन ने मिला लूं इतने, तो ठा लेगी तो। हेलो। क्या लाग रहे हो? तो भागवान, कम से कम फोन तो कर ले, का माणस तो। कर तो फिर लड़ाई और इसका मतलब यो थोड़ी है भाई फोन नहीं ना करे। अच्छा, कद से फोन मिला लिया तने? हाँ, बस ये जिद्दी बैठ रही है कि ना मिलाऊं फोन में। तो फिर छो छो में कही गई तेरे ती, मान भी जाया करे एक बात। छो छो में तो बेरा ने काल ने के कर देगा। यो एक काम रह गया, मैं तो सब दिन सारा काम करूँ, फिर सुनूंगी। एक तो रह रही है, गेटे में घुसा देगा, मार हो दे मने। अरे क्यों मार दूं मैं? मान यार, तो आराम तै बोलिया कर, इब तो आराम तै बोल ले कम से कम। मेरी बात सुन ले, मेरे को फोन मिलाने की कोई जरूरत नहीं है। ठीक है, तू राजी अर तेरी माँ राजी। समझ में जो सही कोनी ना, तो मैं भी आऊंगी कोनी। यार। और फोन काट दे, मुझे दोबारा फोन ना करिए। हेलो, इसका गुस्सा ठंडा नहीं हो लिया है इतनी। बेरा कोनी लुगाई के करके मानेगी। के तो करूँ, के नहीं, मेरा जी नाराज से हो गया। नींद माँ कोन टिकण दे, बहू ने लिया। अरे ना, मैं समझू के सारे मेरे पीछे लागे रहा, छोड़। मान जाया कर, मान जाया कर। क्या खातर मान जाऊं मैं? अरे कोई सारी गलती मेरी है, अपनी माँ ने भी समझा लिया कर कदे तो। माँ ने भी समझाऊं मैं तो, तन्ने भी समझाऊं, छोरी ते भी कहूं हूँ। ना, छोरी ने ना कहवे, छोरी की तो जड़ गड़ गई, वा तो इस घर ने छोड़ के जावे कोना। तो इससे बढ़िया मैं चली जाऊं ना। चली जाएगी वा भी, मान्या कर तू, पर तू ना जावे, सारा बिरड़ माटी हो जाएगी सारे की। जबे तो बेरा लागेगा, घर में कौन काम करे और कौन ना करता। और सुन, मैं तो तेरे तो ऊपर ऊपर ते बोल दूं गुस्से में, वो तो तेरी रहन दे, तू माँ का गुलाम है, तेरी तो जगह कोन्या। अगर तू ही हो इस घर में, तेरी ठिकाना हो है, तो मेरे का यो काम कर दे के ये। कोई से दिन मानू माँ की मैं? रहन दे, सारी तेरी मानू। सारी हाण तेरी माँ की मानना है तू। तो तू इसा काम ना करे यार, फिर घर छोड़ के ना जा करे। मैं तो अपने घर ना जाऊंगी। कई दिन पार पड़ जाएगी तेरी उड़े। उसकी भी पड़ रही ना, तेरी भाण की पार पड़ रही ना, तो मेरी भी पड़ जाएगी। तो उस पर की होगी के तू? अरे पागल हो रही है के? उसने तो इतनी सोच समझ कोनी, बालक सही बाबा। हाँ, पोतड़े सूखे हैं तेरे भी और तेरी भाण के भी। मैं लगा ली 80 साल की, मैं समझदार हूँ के? सबने मैं समझू के? मान ले भागवान, मान ले। ना, इतनी समझदार बनने की मन्ने जरूरत कोन्या, ठीक है? समझदारा की दुनिया कोनी अड़े, ना समझ की है तो मैं भी ना समझ बन के देख लूं ना। के हो रहा है? क्यों रैली काढ रखी ढूंढ की? माँ। तमाशा देखा है। रैली लिकड़ती कद कोना, देखण दे फिर लोगां ने भी तो बेरा लागेगा। अक बहू गलत, हम के करो हो? धर दे झोला ने। क्या खातर धर दूं? धरण खातर लिया यो झोला मने? धर दे इस झोला ने। देख ले माँ। रहन दे बाबू, तेरी तो जगह है कोना। अगर तू ही हो ना इस घर में, तो यो खेल कोना खेला जावे। अरे रुक जा भागवान, रुक जा। अरे। मन्ने के कर दिया, सर फोड़ दिया के? ये तो और पेश पड़ जाएगी तेरी। तेरी बेटी की पड़ रही ना पेश, तो मेरी भी पड़ जाएगी, मेरा भी माँ बाप से। तो इसके लिए बहस लगाओगी तुम? लगाऊंगी मैं तो, बहस होगी तो। जा, बेटी ने किमे कही के तेरे तै? मन्ने कही होगी, मन्ने धमकाई है। ले मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, तू रहने दे। बस ये मान गई होगी, सारे जोड़ां तेरे आगे हाथ। मैं भी जोड़न लाग रही हूँ, ले सारे आगे घाल दे उस बेटी ने, जब बस जाए वो ढूंढे। चली जागी बेटी भी, चली जागी, आड़े कोनी रहवे। ना, ना, उसका तो खुट्टे का बेल गदवा दी। ए, मन्ने समझा दी वा, चली जागी। कड़े काढ दूं उसने धक्के मार के। ना, उसने ना काढे, मैं चली जाऊंगी। पर एक तलाक वा इस घर में रहेगी ना, इतना मैं इस घर में पैर कोना दूं। मैं चाली, मेरी राम राम हट है। ए, रोक ले ने बेटा, रोक ले। ये बिघन तो रांड तैं कर राख्या से। स्याणा, मन्ने के कहा, मन्ने तो अपनी बेटी समझ के धमकाई। बेटी समझ के धमकाई थी, तू छोरी घाल कोनी। उड़े पार पड़ेगी। जागा बटेऊ के विदेश में जा रहा से, वो आवे कोनी कई। विदेश में कोनी जाएगा, पर ले जाएगा ढूंढ आड़े। कह्या सुणी सब का उसे। अर थोड़ी बार का गुस्सा ने ढूंढ उजाड़ दिया करे। आप ले जाएगा। अर तू भी घाट कोनी। मन्ने के आंख में आंगली दे दी? ना, वो बहुत बोलण लागी थी, तेरा शर्म पड़ गई। फिर? फिर? मैं माँ कोनी? तो माँ इस तरह कोनी होया करे, बालक ने समझाया करे। ना, माँ के सींग हो से। माँ के सींग है। मैं अड़ियो दड़ियो, सारा काजी पे पड़ियो, मेरे सिर बांध दो। कारनामा सारा तेरा सी है। इस बहू के नीत में कोनी काम करने। सोचा मैं बैठी रहूं, या छोरी काम कर ले। और या छोरी न्यू सोचा या भाभी काम कर ले। मैं कर लूंगी काम। ना, तू सहाय ना करे, करे जाएगी काम, तू लगी रही काम। हाँ, तो तू पो ले फिर रोटी शाम के पाछे। मेरा बांध दो बुराई। ये तो सुनीता वर्गी लागे है। इसने कोई फोन करया ना किमे और, नू ही चालदी आन लाग रही। ले, जाके ही देखूं। सुनीता, ले मन्ने दे। क्या हो गया बेटा? तन्ने बेरा ही कोनी के के हो गया, फोन पे बताई तो थी। कद करया तन्ने मेरे धोरे फोन? परसों करया था। तू भी मेरी बात सुणा है के? तू तो राजी ना उस घर में भेज के ने, और तू न्यू भी राजी है अक मैं उड़े दुखी रहूं। अरे फिर होया के, बात तो बता। और मेरी सासू रही रेख, और ऊपर तो मेरी नणद आ री है, टिकण तो कोना देती। इसा के कर दिया उनने, क्यां तै कोन टिकण दे तेरे ताई? सारा घर का काम करूँ माँ, और फिर भी दोनों माँ बेटी पीछे लागी रहवा है। अच्छा। मरती भी कोना, दुनिया में रह, पर उसने बुढंगड़ ने कोना ठावे राम। बेटा। सीधी सी बात या है, जब तक उस घर में मेरी सासू रहोगी ना, मैं उस घर में जाऊं कोना। हे बावली, क्यां ने खाई तैं? मैं ऐसा काम होणे कोन्या दूं, तेरी सासू रहवे। माँ, तू बातां ने गोल गोल क्यों घुमाण लाग रही है? साफ साफ बता दे ना, के कहना चाहवे है। ले, उरे ने कर। है? हाँ। फिर तो ठीक से माँ, फिर तो चली जाऊंगी मैं। तो इब तो आई वा 2-4 दिन रहवेगी। माँ, 2-4 दिन मैं क्या करूंगी रुक के ना? इब तन्ने मेरे तो काम में ऐसा बता ही दिया, तो कोई फायदा कोनी, इब तो जाण में ही फायदा है। ए, थावस राख, हथेली में सिरसम ना होया करे है। रात रात रुक, माँ बेटी दोनों दुख सुख की बतलावांगे। ए माँ, हो रहा है रुकना, और बतलाऊंगी ना तो फिर कदे आ जाऊंगी। तू एक काम कर, मैं तो चाह अपना आपे बना के पी लूंगी, तू जाके ना बात ल्या दे जा जो कहवे। देख, किसा तकाजा मचा रही सै, नू कोन्या डट जाऊं, मन्ने बेरा सै। तन्ने सारी बातां का बेरा, मेरी नणद गड्ढा है ना, जाऊंगी तो ना सब कुछ हूंज बार लेगी। ठीक सै बाबा, जाऊं सूं, बना ले चा तू तने। और तावली आइए। हाँ। कदे बैठ जा, उड़े बातां न फोड़न लाग जा तू। चल सुनीता, बन गया काम इब तो। धर लिया के सारा सामान? सारा सामान धर लिया माँ। और वो सूट काढ़े थे वे? घाल दिए वे, इसमें बंद कर दे, बंद में बन जाएंगे। ले, पकड़, इसमें जो तेरे ते बताऊं थी। पहले क्यों ना दी बैग में? ये कोन्या बेरा लागे। तू भी माँ सारे उल्टे काम करवावा। हाँ, उल्टे काम भी मैं ही करूँ सूं। ले, पकड़, ये भी तो घर में यही धरे थे, टेंशन आई कोन्या है। तो रहन दे माँ, तन्ने भी तो चाहिए, पर कोई बात कोन्या, सै सामान इबे तो सारा किमे। जिस हिसाब ते बताई है ना, उसे हिसाब ते करना सारा किमे। तू चिंता ना करे, इब तो आगे मेरा काम है। देख तू, मेरी बेटी का इलाज होगा, किसे बात की चिंता ना करया कर तू। और फोन कर दिया कर मेरे धोरे। तो ठा भी है फोन, फोन कर दिया कर, बेरा ना कित बिजी रही जागी, आ जा। चल। सब ने बेर पट ग्या ना इनकी बहू गई, कोई लुगाई ना दिखती गाल में। आगी। क्यां ने पार पड़े थी। ओ, माँ राम राम। राम राम। आगी? हाँ माँ, आगी। मैं तो पहले ही कहूँ थी, अक पीर में पार ना पड़े। बस पर न्यू ना बेरा था, इसी तावली आ जाएगी। होगी गलती मेरे पर, छो में चली गई बस। फिर मन्ने तो बेरा ही कि घर बसाना हो माँ। फिर आज तो मेरे का तो कोनी मानी या बात है। गलती होगी, आगे पीछा कोई काम ना करूँ मैं। ठीक सै, यो घर तेरा ही है, धर दे झोला ने। मैं तो किते किमे कहंदी। ठीक सै माँ, आगे तो मैं भी कुछ ना कहूँ थमने। मेरा के सिर फिरे है, वो तो तू मनीषा के बारे में उल्टी सीधी बोली, जब गुस्सा आ गया ना, मन्ने के तू अच्छी कोन लागदी। ना माँ, आज के बाद में मैं मनीषा ते भी कुछ ना कहूँ, बस गलती होगी मेरे पे यार, लास्ट गलती लगा लियो। छोटी नणद छोटी भाण बरगी हो सै, उसका भी घर बस जाएगा। चाल धर दे भीतर न झोला और देखा, और देखा। आ जाओ थम भी फिर। हाँ, सूं चाल। कौन उठा था? राम राम। ओहो, मुंह में राम और बगल में छोरी, वो ए काम कर दिया। तू राम राम। जीजी, कोई बात नहीं, गलती होगी, इब सारे न्यू ही पीछे लागे रहोगे। मानू हूँ कि मैं घर छोड़ के चली गई थी, माँ के भी स्यामी बोल लिया करती, थारे ते भी स्यामी बोली हूँ। सपना कोनी, वो सच्चे है। सच्ची में तू मेरे ते बात करण लाग रही है? हाँ, वो भी इतनी आराम ते। थारे ते बात करण लाग रही हूँ। वही बात है, मेरे कोई दो तीन नणद थोड़ी ना है, एक ही तो है। और गलती हो जाया करे, और गलती थारे ते भी हो रही है, और उनने भी जरूरत पड़ेगी ना, तो लेना। एक बार चुप हो, तू चुप हो। नू बता, तेरी तबीयत ठीक सै ना? हाँ। तेरे घर क्यां ने के सिखा के भेज्या तेरे ती? किमे ना, बस मेरी माँ ने सिखा दी कि लड़ाई ना करया कर सासरा में जाके ना, सासू नणद लड़न की होया करे। एक आध लड़ाई झगड़े किसके घर ना कोनी होते, सबके घर ना होवे ना। तो धरती पर कोई तो इसी इंसान है जिसकी तू बात माने है, जिसके सारे तू सुधर के आई है। मैं तो न्यू कहूँ, पहले क्यां ते ना गई अपना घरां, पहले सुधर के आ जा। तो एक काम करो, चाय मैं ले आऊं? ना, ना, मैं आप बना लूंगी, तू जा आराम कर। काम मैं अपना आप कर लूंगी जीजी, जाओ ना। इसका मतलब थम माफ ना कर दियो मन्ने, है ना? ठीक सै, बना ले चा। जी तो ऐसा करा, थारा घेटी में गूठा दे दूं। थमने के लागा माँ बेटियां ने, मैं सुधर के आई हूँ, थारी करड़ाई ले आई हूँ, और किमे कोनी। थारा किस्सा खत्म है, भतेरी चौधर कर ली, तू कह दी, तू कह गेड़ा। और सासू माँ, आपकी तो मैं तबीयत की बहुत ज्यादा ध्यान रखती हूँ, बहुत ख्याल है मन्ने मेरी सासू माँ की तबीयत का। गरम गरम मेरा हाथां की बता तम चा कद कद मिले। इसने कित धरूं? घाम जमदा ही दिखे सै। माँ। तावली बना ल्याई। वो मनीषा जीजी ने चढ़ा रखी थी ना चा, तो बस मैं तो उबाल उबाल के ल्याई हूँ। अच्छा, तू को ल्याई तेरी? ना, मैं बाद में पी लूंगी, उसने थोड़ी ही चढ़ा रखी थी। हाँ, हाँ, मैं थी ना दो माँ बेटी, तो उसने दो एक कप चढ़ा रखे होगे। भर ले, भर ले घूंट बुड्ढी। चा तो बढ़िया बन रही है, पर महक सी बेरा नी क्यां की आवे। ए माँ, वो महक की थी, वो जीजी ने अदरक कम गेर रखी थी, तो थोड़ी सी मन्ने ऊपर तै और कस दी, ज्यां तै आती होगी इसमें। ठीक सै, दिन का दूध था किमे, खराब हो तो गया। मैं भी अपनी चा पी लूं। पी ले। अर तू अर मनीषा दोनों जने जाके भैंसां ने नीर आओ, दोनों जने लाग के कर लियो काम। शुक्र सै आगी, इब आपे संभालेगी, लुगाई बात कोनी बनावेगी। थारी बहू गई रूस के। मैं भी अपना दिमाग ठंडा ही रखूं, क्यां खातर बोल लो। नाका के मैंने कौन खस्या लाए रखा है, लेंगे इसकी किल्ली काट ले जाएंगे। बता, ये तो सबका काम आवे सै गली में। रामपाल, के करण लाग रहा? ए भाभी, के करण लाग रहा था? यो नलका लवाया था उरे, सारां का पानी भरना काम आवे है। अरे बेरा रात ने कौन इसकी किल्ली काट ले गया? तन्ने भी जिब देख लियो, सारी हाण न तेरा यो किल्ली का गेल नहीं पड़या रह है, और किमे काम कोन्या के? तो भाभी, किल्ली घाले बिना काम चाल सै के? नलका में तो पानी कुकर भरांगे? ठीक सै, तो नई ल्या के घाल दे, तेरे तो यो ही काम रह रहा है, किल्ली घाल दी अर काढ दी। भाभी, मैं तो धर्म का ही काम करूँ सूं, आंदा जांदा बेचारा कोई पानी भर ले सै। रहण दे देवरे, तेरा यो धर्म करेड़ा किते काम तो ना आया। खुद ए सोच के देख, इब तो रांडा हांडण लाग रहा। भाभी, यो सब तो कर्मां का रोला सै, भगवान ने मंजूर ही कोनी, तो कड़े तै मेरा ब्याह हो जाएगा। इन बातां तो तू छोड़, नू बता, अपनी बेबे सुनीता आई थी कोनी घरां? हाँ देवर, आई थी दो तीन दिन पहला, पर के आणा माणा था उसका, जिन्हें पैरां आई, उन्हें पैरां उल्टी हो ली। यो ही रासा छोरियां का, बेचारियां ने काम धंधा इतना हो जाए, वो घर में आण नहीं पांदी। हाँ, उसने वो थोड़े कागजां की जरूरत थी, वे कागज लेण आई थी अपने। Our new बोली, "माँ, मैं तो जाऊंगी।" रात रात ही मुश्किलां डाटी मन्ने तो। भाभी, तू मन्ने कम से कम जिक्रा तो कर देंदी, मैं भी मिलण आ जांदा। तो के जिक्रा करूं? भी दो चार दिन रहंदी हो तो फेर भी के बेरा बताऊं तने। अच्छा, कोई बात नहीं, बता, सासरा में ठीक ठाक तो होंगे उसके, सारे ठीक ठाक थे छोरे ने? हाँ, हाँ, दाऊं ठीक ठाक सुथरी ढाल राखण सै। के कमी हो थी? किसी बात की कोई कमी कोन्या। चलो, छोरी ने सुख शांति हो ने, तो माँ बाप ने सुख चैन दे सके हैं। सही कह है देवर, बाकी अपने सुनीता ने भागां आली सै, सासरे में किसी प्रकार का कोई दुख कोन्या। चलो। अर देख, मैं भी किसी बावली सूं, अरे तेरे गेली बातां लागी, घर ने काम नू का नू धरया है। ए भाभी, सारा दिन काम काम लागी रहे। ठीक है। कोई जरूरत हो तो बता दिया कर काम की। हाँ। आ जाया करूंगा। माँ। बोलो। आज शॉपिंग करण की क्या है? ले जाऊं के? ले जा भाई, के चीज चाहिए वा दिवा ले इसने। ये रोटी पाणी उरे खागी, काम उरे करेगी, तो ओढ़े पहरे भी उरे ही। थारा भी कुछ लेणा के माँ? ना बेटी, तन्ने जो चाहिए ना, वो ले आइए। अर सुन, एक स्वेटर मेरे नाम ते न्यारी ले आइए। ठीक सै। हाँ, जाडे में सवेरे उठे। हाँ, शॉपिंग का तो बहाना है, फिल्म लाग रही है, न्यू कह फिल्म देख के आऊंगी। अरे बेशरम, दिखा ले ये, ये माँ तै बताण की बात हो के? बस या ए कह दी माँ, माँ गुस्सा होएगी। मैं क्यों गुस्सा होंगी भाई? माँ, फिर भी बताना तो जरूरी है ना। ना बेटी, तेरा जी करे वा चीज ले आइए। अरे एक बात सै माँ। और डांगरां ने सैनी गेर आओगी मनीषा, थम आ जियो वारी ते। मैं घणा नहीं बता के जाण लगी तेरे ते। अरे इसका घर, इसकी सासू, तू बीच में कौन है म्हारे? ना है माँ, पहले ही ठीक रहा करदी। घर में कदी न्यू गुंजा ना लगा। अरे तो कदी सुन पकड़ रहा घर। अरे ठीक सै, लोग तमाशे कौन देखे? तू के चाहवे है, मैं लड़ाई करूं, सारी बुराई लूं के मैं? ना बेटी, तू तो सदा ही अच्छी थी, के बेरा मेरे में किम कमी हो। जाओ भी, क्यों वार करो हो? चलो। मेरी ना मेरे के लोड़े। ठीक सै। जे किमे ना दिवावे ना, तो कान पकड़ लिया, रोण लाग जी, आपे दिवाओगा बेइज्जती का मारया। आप लिखना चाहिए। हाँ, मैं तो पहले ही एक मांगी तो दो दुआ के ले आऊंगा। ठीक सै, फिर मैं इसका नहीं हूँ। चल फिर। ठीक सै तो माम जाओ, हाँ। ठीक सै बेटी। अर किम खुआ प्या भी लाइए भाई। माता जी, राम। राम राम बेटा, जिंदा रहो, थारी सारी उम्र। न्यू कुकर राह पा गया? ले, राह पाण के भूल रहा था। बेटा, लड़ाई सबकी हो सै। न्यू रुस्या करे, थम तो वो, वा तो उरे रुस के बैठ गई अर तू ओड़े रुस के बैठ गया। न्यू घर कुकर बसेगा? तो न्यू करो, मैं लेणा है मनीषा ने, तैयार कर दो। बेटा, वो करण अर करण की बहू बाजार में गए हैं, न्यू कुकर तैयार कर दूं? उन आ जाण दे, इतने बैठो थम चाह पाणी पियो, लिया मन्ने दे। वे तो लेट हो जाएंगे, बाजार में जा रहे हैं तो। फिर के बात होगी, सवेरे ने चले जाइयो। ना, ना, थमने साची बताऊं, मैं मेरी माँ तै लुक के आया हूँ। मेरी माँ तो ना दिखे, लेकिन मन्ने तो मेरा घर दिखे है, घर बसाणा है। बेटा, रहणा तो तमने दोनुआं ने सै, के मैं कर लूंगी अर के तेरी माँ कर लेगी। हाँ, तो जब देखो हूँ, तम जल्दी करके ना अर मनीषा ने तैयार कर दो, लेके चला जाऊंगा एक बार। बेटा, देर आए दुरुस्त आए, न्यू कर, थारा बाबू बैठा बाहर ने, ओड़े बैठो, अर मैं कहूँ मनीषा ने तैयार हो लेगी, मैं इतने चाह बना ल्यूँ। ठीक है। ठीक सै। हे भगवान, या छोरी भी सासरे चली जागी, ये भी किमे घर बसणी में आ सै। ठीक हो गया, बटेऊ आ गया लेण ने, अर नहीं तो न्यू हो रही थी, बेटी ने क्यूकर काढ दिया, क्यूकर काढ दिया। सही है, ले चाह बना दे थोड़ी सी। करण होर आए कोनी सै? आ जाएंगे, फिर के बात होगी, कई दिन में गई है बहू बाजार में। आ जा, देख जा, क्यों रेत ठावे सै? कर दूं। बैठा कोन सुहावांगे। सरका दूं, इतनी धूल ना उठदी। अर फिर दिन छिपदा जा सै। आ जा, एक बात पूछूं तन्ने मैं। हैं? एक बात पूछूंगा। हाँ, बात पूछ। ये करण होर आ गए। हाँ जी, हाँ जी। मैं न्यू कहूँ था के उस प्लाट की रजिस्ट्री होणी सै अपणे। हाँ। कौन सा नाम कराणा है वो? नाम तने के बेरा कोनी किसका नाम करवाणा है? थारे नाम करवा ले बाबू। अरे बाबू के नाम करा लिया, बूढ़ा आदमी तो दे जान। बाबू, इस पे बुझो या बात, ये बात थम रहे, मेरी माँ रही। अरे हम के सदा बैठे रवांगे, इब तो न्यू कहा करे, भाई छोड़ भतीजा थाणा, छोड़ो ये बुआ आणा जाणा, इब हो गया यो देश बिराणा। हम हो गए बूढ़े, म्हारे पै ना हांडे जा कोर्ट कचेड़ियां में। न्यू कर, रुपये भी थोड़े लागेंगे अर बहू के नाम करवा दे एक प्लाट। या बात ठीक कह सै, कम खर्चा होगा रजिस्ट्री को, अर थारा ए धन सै भाई, हमने के साथी भी ले जाणा सै। वो भी बहू समझदार बहुत सै। बेटी, एक खुशी की बात बताऊं? खुशी की बात? माँ, बताओ फिर। तन्ने कुछ दिख्या घर में? ना माँ, मन्ने तो इसा कुछ ना दिख्या, पर हाँ, घर खाली खाली सा दिखण लाग रहा। मनीषा कित गई? मनीषा गई सासरे। सासरे गई? गई माँ? हाँ। अरे माँ, वो किस तरह मान्या? सारे बाजे बजा लिए थे हमने तो, तो भी के नाम अगला ना आवे था और ना आवाज आवे थी। या बहू रही अपने, इसने फोन करके समझाया है, मेरे ती सारी बात बता गया वो। न्यू बोल्या मेरी साले ने समझाया मैं तो, अक घर बसाया करें, उजाड़्या ना करें। पर माँ, हम आए इतने भी ना रुके के, कम से कम मिलके तो चले जाते। और मनीषा देखिए कितने दिन में गई है, खाली हाथ गई। ना बेटी, उसके सूट सिमा रखे थे, सारी चीज ल्या रखी थी। मैं तो न्यू बाट देखूं थी कि कद वो बटेऊ आवे और कद उसने तैयार करके भेजूं। ठीक हो गया बेटी, बहू अपने ठिकाणे से अच्छी होया करे। और सब तेरी करामात सै, जे तू नहीं होंदी तो मनीषा का के घर बसे बेटी। माँ, मेरे तो मन की मन में रहगी ना, मेरी नणद ती सूट साट देती और न्यू नणदोई की भी मान तान करती, न्यू तो थोड़ा अच्छा ना लाग्या मन्ने। ए बेटी, बेटी ए बूढ़ी हो जा सै, पर लेणा देणा बूढ़ा ना होवे। फेर आ जाएगी, फेर कर दिए मान तान, के बेरा मालिक सुथरा दिन दे दे, अपणा कोई याणा स्याणा हो जा, जब कर लिए सारे रंग चा, इब उसका घर बसण दे। और डटा था बेटी, डटे तो कोनी। और के, तेरे बाबू तो कह था, तेरे बाबू तो न्यू बोल्या सवेरे जाइए, न्यू बोल्या ना, मैं खड़्या खड़्या आया। ठीक है माँ, यो काम भी सही हो गया। हाँ, इब तो न्यू करो, उस खुशी में थोड़ा सा हलवा बना ले अपना। ठीक सै माँ, इब्बे बना के ल्याऊंगी। हाँ। इससे बड़ी कौन सी खुशी हो सके है, एक घर बस गया। मन्ने तो बेटी, तू दिखा है ना, इतने खुशी ए खुशी। जा, कर ले काम। और तड़के टेम तै उठ लियो, वा ब्याणी भी जाणा है रजिस्ट्री करवा के आणी। ठीक सै माँ, मैं बना के ल्याऊँ। ठीक। हाँ, देख ली, कदे प्लाट नाम करवाओ, कदे फेर खामखा। अरे बेटा, प्लाट ने कित ले जाएगी, धरती ने तो ठा के ले जाण तै रही। और इसे का सै भाई, न्यू कहा करे, पूत सपूत तो क्या धन संचे, पूत कपूत तो क्या धन संचे। जे कपूत हो तो उसकी खातर कमाणा बेकार है, क्यों वो खोवेगा। और जे सपूत हो तो उसकी चिंता करनी नहीं चाहिए, वो आप कमा के खा लेगा। तो इस बात की टेंशन सही है। ठीक सै। बना ले, बनवा दे गेला लागे बहू के। ले स्याणा, आज गंगा नहाए होए हां, बेटी अपणा घर बार की होगी, बहू अपणा घर बार की होगी। गरम पाणी करणा था मैं तो। अरे बाप रे। माँ, के हो गया? सुनो के? एक बार यू माँ पड़ गई, के हो गया? एक गोड्डा ना उठे था। बाबू। ए, मन्ने सोच्या पूजा करण लाग रही है। चल माँ। बाबू, बेरा नी, माँ का पैर खड़ी हो। अरे। डॉक्टर के ले चलो ना, न्यू के देखण लाग रही हो, चलो। तू आड़े रह। ना, मैं भी चलूंगी। अरे तू आड़े रह, घर में के मेरा रात लाग गया। मेरा जी लिकड़ रे। चलो माँ। आ जा राम। तू तो पाणी खिंडा रखे, पैर तीसरे की बार। अरे, इस माला से क्या यो के पीछे? मैं गाड़ी लेके आऊं। अरे, मेरे पै ना चल्या जा भाई। अरे। बस बाहर दी। आराम, आराम, आराम। बाहर में बिठा दे, कोई चलता होगा मोटरसाइकिल। हे भगवान, मेरी सासू का कुछ नहीं होना चाहिए, बस तावली सी ठीक हो जाए, बस, बस कुछ नहीं होना चाहिए बाबा। पर इतना मन्ने बेरा है, वो तो पड़न आली ना थी। बस मन्ने पक्का विश्वास हो लिया, जो भी कुछ होया ना, उस दवाई तै होया है, जो माँ ने दी थी। एक बार बस बाबा तू सुन ले, कुछ नहीं होना चाहिए इसका। बस मेरा फोन किधर है? हेलो माँ, तू तावली सी एक बार ना उरा आ जा। बाद में बताऊंगी जो भी कुछ है, बस तू जितनी तावली हो सके तू तावली सी आ जा। मेरी सासू बीमार हो रही है, इसा के दे दिया तन्ने? तू थोड़ी सी आ जा। बेरा ना माँ भी कित रहगी और उनका भी फोन ना मिलता। मेरा ना ठीक ठाक। ए, के हो गया? चुप हो पहला तो, चुप होके बात बता, के होया? किमे बात कोनी, बस तू मन्ने न्यू बता दे, माँ तन्ने मेरे ते के दिया तू? जो तू चाहवे थी, मन्ने तो उसे का इलाज बताया तेरे ते, उसे खातर दिया जो भी दिया है। ना माँ, तो सब जगह कुछ नहीं होना चाहिए। तो तू रोण क्या मैं तो बहुत बड़ी गलती होगी माँ। ए, किमे गलती कोनी होई। इब देख, तू मन्ने न्यू बता दे उसमें था के। अरे उससे की वजह तो यार माँ, जो भी कुछ है नहीं उसका गलत, सर में भी दर्द। माँ, माँ। राम राम। उरे न, उरे न बिठाओ। चौधरी राम राम। राम राम चौधरी साहब। माँ, तू ठीक है ना? ठीक सूं बेटी मैं। चौधरी, राम राम, ठीक सो ने? हाँ, राम राम। राम राम। आराम ते, आराम ते बैठ जाओ। ठीक सो ना इब? हाँ, ठीक सूं जी। क्या बताया डॉक्टर ने? थोड़ा सा गोड्डा पैर में थोड़ी चोट सै जी। अच्छा। बीपी हाई है, थोड़े से चक्कर से आवे। कोई बात ना, आराम करोगे ना जब ठीक हो जाओगे। लेट जा। ठीक सूं बेटी मैं। माँ ठीक सै, तू क्यों रोण लाग रही है? हाँ बेटी, मैं ठीक सूं, चिंता ना कर, मैं तेरी छाती बहुत फूकूंगी। माँ, छाती भरण आली कोई बात कोनी, तू बेशक मन्ने जी तै मार दे, पर तेरे कुछ नहीं होना चाहिए माँ। उस दिन तो या उस बड़ हो रही थी, न्यू कह या मर जाए तो ठीक सै। अरे आज या उल्टी गंगा पहाड़ पे कुकर बहन लागी। चौधरण, के सोचण लागे प्राण करके ने? ना चौधरण, किमे कोन्या। ओ, बेटा, तू क्यां ने चिंता करण लाग रही है? अपनी माँ पे भरोसा राख। तेरी सासू का तो ऐसा इंतजाम कर दूंगी, 6 महीना के भीतर भीतर गुड़क भी जाएगी और तेरा नाम भी कोन्या आवे। माँ, तेरी बातां पर मन्ने भरोसा तो कोनी होंदा, पक्का गुड़क जाएगी ना? ए, पक्का। देख, मेरा नाम नहीं लागना चाहिए, कदे मेरा सर होके मर जावा, अरे एक दम मर जा, कदे मैं जाके दूं उसने या दवाई। बावली हो रही सै के? तेरी माँ ने के कच्ची गोलियां खेली सै? भरोसा राख, देखती जा तू के के बना है। या बात है बेटा। आए बेटी, तेरा यो कर्म, इतना जुल्म तो नहीं करना था। रुक जा बाबू, अरे बेईमान लुगाई, छोरा, हैं? क्या करे है? तन्ने शर्म नहीं आई कदी भी? खबरदार सै जे बहू हाथ लगा दिया तो। रुक जा माए, बहू कहने के लायक ना है या। ना, या घर की लक्ष्मी है, इसने जो करया होगा वो सही है करया होगा। मेरी ये कमी है, के बेरा मेरे तै जो चीज या चाहवै है वा नहीं मिली हो, और इसकी जगह मैं होंदी तो मैं भी यो कर दी। के बेरा इसकी नजर में मैं एक अच्छी सासू ना बन पाई हूँ, इसने जो चाहिए वो ना मिल्या हो, ज्याए तो इसने इतना बड़ा कदम उठाया है। ना माँ, तू तो मेरी माँ बन के रही, पर मैं ही बहू तै बेटी ना बन पाई माँ, मन्ने माफ कर दी। बेटी, इब रोवे ना, ये तो तेरे समझ में आ गई होगी कि सासू भी माँ ही होवे सै। अरे मैं तो बावली पाप की सूं, धर्म की माँ तो या ही सै तेरी। अरे सुन मेरी बात, मन्ने किते कोई जहर दिया ना, मन्ने तो जो वो पेट में गैस गूस बन जाए ना, उसने ठीक करण खातर जो फाकी आवे वा दी थी। सच्ची में माँ? हाँ। या तो वाही बात हुई ना कि कुंवारी का कुंवारपन उतर गया अर बूढ़े की फड़क लिकड़ गई। मेरी छोरी का घर बस गया अर मन्ने मेरी बहू मिल गई। आपने भी बढ़िया ही काम करया जी। आज के बाद मैं कोई गलती ना करूँ माँ, जिस तरह तुम कहोगे ना, मैं न्यू ही कर लूंगी। बेटी, तू कोई गलती कर ही नहीं सकदी। के बेरा किसका किसी हवा लाग जा। इब नू कर, मेरा चोट लाग रही है, थोड़ा दूध गरम करके ल्या दे, हल्दी गेर के ना, तो हाँ माँ। माड़ा दर्द मिट जाएगा। थोड़ा सा घी और गेर लिए उसमें, हाड़ मजबूत रहेंगे। हाँ, जाओ तुम चाय भी बना के लाओ। ठीक सै।